Audio Jungle. Ram राम सा, welcome to my YouTube channel Tamanna Kumawat ऑफिशियल। तो कीकर हो आप सब जणा? और हिमांश ने देखो कितनी ऐसे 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 पैंट सर पे कौन पहनता है, बताना मुझे। तू पहरे, देख देख मुंडो करियो है, देख देख। आज हिमो रा पप्पा भी जल्दी उठ गया, क्योंकि कोई आवण वाला है, गेस्ट आवण वाला, इन वास्ते जल्दी उठ गया। और कुण आवण वाला है वो मैं आपने बाद में बताऊला, व्लॉग के साथ कंटिन्यू रहो और हिमो री हरकत एंजॉय करो। तो हिमो रा पापा आज जल्दी उठ गया और रेडी भी रेगा और हिमो भी रेडी रेगो। हिमो तो आज सुतो ही कोनी। कई नी आवे थालू। तो जो मैं बतावणी चाह रही थी, तो फाइनली I गया है, शैतान भाई जी आई गया है। राम राम सा, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा करो। कर बेटा, नहीं करे। एक वीडियो बना देख। राम राम बोल। हाँ? हर वीडियो विदेश में देखणो तो इनमें हाय। बोला, बहुत अच्छा वीडियो बनाते हो। कहते हैं, बढ़िया वीडियो बनाओ, बोल। बनाओ, देखे। तू, अरे तू फोन में तो पग मत दे। ले, क्यों बोला? अंकल फैन हो। कल, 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 आधा हाथ आया था ना? ये। हाथ लगा। तो मैं आपने मिलावणी छूं, आप तो जानता ही हो, ओला फेमस है शैतान देवासी भाई जी आयोड़ा आज माणे घरे। तो माणे किस्मत अच्छा है जो आज आणो मिलन रियो। तो आपने तो और मैं तो कहूँ कि वो तो ठीक है, मैं तो कहूँ कि आप अठे मिलिया, जो और कदी शायद भगवान करे कठी और तो आप मिलता जरूर। भी जो आए ने नेचर वाइज आप बहुत अच्छा लगा दोनों जणा। Thank you, thank you. और मैं तो कहूँ आप नसीब बढ़ाओ, आप पति और आप दोनों अच्छा वीडियो बनाओ, क्योंकि कटी कटी विवेक भाई एक जणा पसंद वीडियो वे ने एक जणा नहीं वे। हाँ, ऑपोजिट वे जाए कि नहीं? आप दो, मैं तो कहूँ आप नसीब वाली हो, थाने आगे भी सुविधा हाथे पावणा मिल गया। बहुत बढ़िया। हमेशा परिवार में परिवार रो सपोर्ट सोशल मीडिया वास्ते बहुत जरूर करना चाहिए। जरूर। क्योंकि बिना परिवार जिंदगी अधूरी है, ठीक है नहीं? और मैं तो लोगों ने भी यही कहूँ कि अपना संस्कार मत भूलजो, कटी भी जाओ, कहीं भी करो, परंतु शादी ब्याह में है या कटी आड़ो फंक्शन में है, उन टाइम पर अपनी राजस्थानी पोशाक पहन के जाओ आप, बहुत अच्छो लागे। और आपरा भी पोशाक मैं वीडियो पहले ही देखूं, ऐसी बात नहीं कि आप मारा देखो, आपरा भी वीडियो बहुत अच्छा कियोड़ा है। ठीक है, तो मैं तो कहूँ यूं तरक्की करो, भगवान आपको सदा सुखी रखे। तो हिमू रो रियो कि मैं भी जाऊं मामा जी और पापा रे साथ मैं ही जाऊं। तो हिमू रे पप्पा छोड़न गया है, शैतान जी ने छोड़न गया है। और रो रियो कि मैं भी जाऊं। हिमू रा पप्पा गया है छोड़न है और मैं बना रही हूँ खाणो, टिफिन की तैयारी कर रही हूँ। तो आज बनाऊँ टिफिन में फ्राइड राइस, नूडल्स ये बना रही हूँ, क्योंकि एने कंप्लेन है कि मारा दोस्त तो नूडल्स लेन आवे, थू जको नूडल्स नी बनावे, रोज रोटी सब्जी, रोटी सब्जी डाल दे, भावे कोनी। तो मैं कह्यो लो आज स्पेशल बनाई दूँ थारे fried rice and noodles. Special इन वास्ते बनाऊँ, मारे खुद रो भी खावणो मन रे रियो, तो दोनों काम रे जाई, है नी? और हिमू ने तो भेज दियो दादी साथे गार्डन भेज दियो मैं, क्योंकि वो रे जण मने काम नी करन दे। मम्मी वो देन, मम्मी वो देन, मम्मी वो करन, वो करन, परेशान कर ले, मातो खा जावे। तो आज तो दिन कटे नी निकलियो, ठा ई नी पड़ियो और बहुत अच्छो लागो। शैतान भाई जी घरे आया था तो बहुत अच्छो लागो, वीडियो बनाया, बातां करी, तो काफी अच्छो लागो वेणो। मतलब वेणो एक अलग है, मतलब कीकर कोई कोई कीकर कटी जावे तो अलग प्रोफेशनल में रेवे, अलग टाइप में रेवे, वे अपनो कल्चर नी छोड़े। मतलब जैसे कि लाइक US America सब जाणे मैं तो, है ना। तो कटे भी जावे नी तो वे आपरो वो लुक, जो लुक है वो मारवाड़ी लुक, वो लुक नी छोड़े वे। मतलब वो सबने बतावे कि मारे राजस्थान रो एड़ो कल्चर है, एड़ो सा फ्राइड नूडल्स और फ्राइड राइस मिक्स करने बनाए हूँ, राइस और नूडल्स चाइनीज टाइप में, मस्त। तो देखो, मैं ऑनलाइन मंगाए तो मने ऐ सब चीज़ां रो बहुत शौक है। मैं के वीडियो रे बैकग्राउंड में अच्छो लागे लुक, तो वो मैं मंगवायो ऑनलाइन। देखो, काफ़ी अच्छो लाग रियो है, बहुत सारा चिपकायोड़ा है कमरा में। तो फाइनली रेगो है, क्योंकि वीडियो बनाऊँ तो मने बैकग्राउंड ढूंढनो पड़ी, क्योंकि अब मैं बार बार छत माथे तो वीडियो बनाने जा नी सकूँ। तो एन वास्ते कुछ इन तरह रो मैं बैकग्राउंड बनायो हूँ, अटे थोड़ो और क्रिएटिविटी कर दी।